ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव उनकर गाना आइल बा हो गॉड फादर मूवी के गाना आइल बा। चाल ना बाबी टाइटल नेम बा। गजब के सॉन्ग बा भाई। यामिनी सिंह बाड़ी भाई। गाना बहुत सारा सुपर हिट होता है खेसारी लाल भैया का, सब हिट होता है भाई। तो ये भी गाना आइल बा, इस पर हम रिएक्शन देने वाले हैं। जल्दी से वीडियो को स्टार्ट कर रहे हैं। आप लोग वीडियो को पूरा देखो, अच्छा लगता है भाई लाइक और शेयर दबाए करना। का गड़बड़ चला तो यार। मधुर होठा गुलाबी जुबा पर लागल जाचे पढ़े दारू किताबी बा तोहर बीबा जवन हमारा गाना अच्छा है यार, लाइन भी अच्छा है। जवन हमारा बीबा जतने करे तारीफ करे जियरा घा जाला सब धन ले जा। बड़ा नीक लगा। आज कचरा के अलगे कटाव बावे हो, हम उसकी में गजबे के भाव बावे हो। गजब शीतल मौसम के यात्रा में अजोरिया लागे छूपल चांद आधा भी बा तोहर चाल नवाबी बा हमारा पोहाबी बा तोहर चाल नवाबी बा जवन हमारा पोहाबी बा। गाना खतरनाक लगा। बाटे शुक्रिया हो तहरा नजार के देखेला हरदम हमरा मार के। हम जितने कहीं उतने कम बावे हो, झूठे परियन के खुद पे भरम बावे हो। बात तो सही रहा। नशा अखियों में शराबी बा, हवा के सियन के शबाबी बा, हमरा दिल के चाबी बा तो चाल नवाबी बा जवन हमारा एकदम दिल से गाना गाने बड़े हो प्यार बरसाने वाले गाना जवन हमारा बीबा। खेसारी लाल के गाना रहल गॉड फादर मूवी के गाना रहल भाई खेसारी लाल यादव के। सिंगर खेसारी लाल यादव, प्रियंका सिंह म्यूजिक, कृष्णा बेदर्दी लिरिक्स, कृष्णा बेदर्दी फीचरिंग यामिनी सिंह म्यूजिक, टाइम म्यूजिक भोजपुरी भाई गाना आइल बा। अब खेसारी लाल यादव के जो आवाज़ सब कुछ पसंद कर लगा, आवाज़ में लागल है भैया एकदम पूरा प्यार से, पूरा दिल से, पूरा प्यार से गाना के गौले बड़ा एकदम पूरा अच्छा लगा सुने में। गाना के लाइन भी खूबसूरत रहे, काफ़ी अच्छा लगा सुने में।
आ, भाई खेसारी लाल यादव के जो भी गाना हुआ था अभी कंटिन्यू ज़्यादा मूवी के ही आवा था, तो काफ़ी लाजवाब है। तो जा लोग डिस्क्रिप्शन में लिंक बा सुना लोग, और खेसारी लाल भैया का गाना भैया ज़्यादा शेयर कर लो। मिलोगे नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।